दिखे म कतेक सुग्घर दिखत होही, मस्त साफ सुथरा दिखत होही। यहाँ पे लइका ओकर माँ घलो निकलत हे, बढ़िया मस्त दिखत होही, लेकिन नशा के अड्डा बन गे हे कहिके। एकन पूरा देखू ना, त एकन ना जोन दारू के बॉटल हवय, जोन डिस्पोजल हवय, जोन चखना के जोन रैपर हवय ना, ये सबो एकन पड़े हवय। देख सकत हो कि असामाजिक तत्व मन ह यहाँ अकन आके एक नशा के अड्डा बना ले हे। अउ बने कुत्ता ह गद्दा म सोए, आम लोगन मन ह जमीन म पड़े रथे, लेकिन जोन कुत्ता हवय वो गद्दा म सोए दिखत हे अउ गंदगी भी देखत हे। मतलब आप सबो झन के स्वागत हवय रायपुर के स्मार्ट सिटी म। मतलब के स्मार्ट सिटी देखत हव क्या, यहाँ पे आप मन ला दिखत होही आकांक्षीय शौचालय। दिखे म कतेक सुग्घर दिखत होही, मस्त साफ सुथरा दिखत होही। यहाँ पे लइका ओकर माँ घलो निकलत हे, बढ़िया मस्त दिखत होही। लेकिन आप मन ला बता देत हव कि एखर पहिली 3 करोड़ रुपया खर्चा करके 25 सीटर के शौचालय के निर्माण करे गे रिहिस हवय, जे शौचालय ला तोड़ के अभी 6 सीटर के शौचालय के निर्माण करे। सीधा आप मन ला अंदर लेके जात हव, दिखात हव ये जोन शौचालय के अभी स्थिति ह कैसे हे, काबर कि पहिली बताया जात हवय कि ये जोन टॉयलेट दिखत हे, जोन शौचालय दिखत हवय, यहाँ 25 सीटर के शौचालय रिहिस हवय, जेला तोड़े गे हवय, तोड़े के बाद अभी 6 सीटर बनाए गे हवय। अउ एकर जो निर्माण के जो खर्चा हवय यहाँ के, ओहा 2 लाख रुपया खर्चा हे। अउ कहे जात हवय कि अइसने जोन रायपुर सिटी हवय, वहाँ 13 शौचालय के निर्माण करे गे अउ 13 शौचालय जोन 25 सीटर के रिहिस हवय, सब्बो ला तोड़े गे। मतलब आप मन के पैसा, आम जनता के पैसा ह कैसे माटी म मिलथे, एकर जित्ता जाता उदाहरण हे। काबर कि आपे मन के मेहनत के कमाई से ही आप मन ह टैक्स भरथव, त अइसन जोन सार्वजनिक जगह म जोन शौचालय के निर्माण होथे, लेकिन एकर स्थिति ह कैसे बदतर हो जाथे जब तोड़े जाथे, त तोड़ के जोन आम जनता हे ओकर सुविधा ला नुकसान पहुंचा सकथे। जोन आम जनता के सुविधा नुकसान कैसे पहुंचाथे, काबर कि यहाँ पे जोन बनाए गे हवय 6 सीटर के, अउ जो आसपास के जतेक भी लोगन हवय, मंगल बाजार हे, अउ ये मंगल बाजार के आसपास के जतेक लोगन दिखत हे ना, सबो झन ये शौचालय ला उपयोग करे बर आथे, लेकिन उपयोग करे बर आथे तो ओमन ला लंबा कतार लगाए बर लागथे। आप मन ह देख सकत हव कि कैसे यहाँ पे भीड़ हवय, लेकिन सिर्फ यहाँ पे 6 सीटर हे, अउ 6 सीटर के वजह से कतेक ज्यादा एमन ला परेशानी के सामना करे ला पड़थे। सीधा एकरे से बातचीत करथन, का का दिक्कत होत होही आप मन ला यहाँ? यहाँ हम लोग को टॉयलेट जाने में बहुत दिक्कत होता है, क्योंकि पहले यहाँ 24 सीट था, अब छः सीट है। 25 सीटर कहा जाता है। हाँ, 25। अब यहाँ कितने अपने तीन, छः ठो है, तो क्या करें अब बोलो। और हमारे पार्षद को बोलेगा तो बोलता है ठीक है, आगे और बनाएंगे। और आजू बाजू यहाँ बहुत गांजा दारू होता है, उधर भी जाके देखना है। अच्छा, मतलब नशा का भी एक अड्डा बन गया है। मुक्ति केंद्र, उधर जाके देखो ना, पूरा डिस्पोजल विस्पोजल पड़ा। अउ आप मन सब यूज करे ला आथव यहाँ पे, तो साफ सफाई ह कैसे रथे? साफ सफाई ठीक रहता है, वैसे तो ठीक रहता है साफ सफाई। जैसे जो भैया आएंगे ना, वो देखते हैं, जाके चले जाते हैं। कब हफ्ता में एक बार दो बार साफ सफाई हो जाता है, ठीक रहता है। वो भैया भी थोड़ा अपने में रहते हैं, वो भी थोड़ा नशा पत्ती करते हैं यहाँ के। अच्छा, जो यहाँ पे रहते हैं वो भी नशा करते हैं? हाँ। तो ऐसे में तो जो आम लोग आ रहे हैं, लड़कियां आ रही हैं, महिलाएं आ रही हैं, उनको तो समस्या होता होगा। हाँ, होता है। और जल्दी बंद कर देते हैं, तो 8 बजे बंद हो जाता है और सुबह से देर से खुलता है, तो महिला लोगों को भी दिक्कत होता है। आप लोग यहाँ के जितने भी लोग हैं, यही का यूज करते हो? हाँ, करते हैं। तो देख सकत हव, ये आम लोगन हवय, जेन ह ये जोन सार्वजनिक शौचालय हे, एकरे भरोसा हवय, एकरे भरोसा बइठे रथे, लेकिन ओकर भरोसा के स्थिति ला भी देख सकत हव कि कैसे कतार लगा के खड़े रथे। मतलब आम जनता के पैसा अइसने जोन वेस्ट होथे, एकर जित्ता जाता उदाहरण हे। अउ ये दीदी घलो आथे, अहू बताए ला आथे कि मैं बताहूँ कि का दिक्कत हे कहिके। सीधा जानथन का दिक्कत हे दीदी, ते दूरिहा ले बने आत हस बताए ला। मतलब? का का दिक्कत होथे? नशा के अड्डा हे कहाथे, अउ यहाँ पे कतार लगाए ला लगथे कहाथे। सही बात है, नशा का अड्डा होता, अभी भी देख लो, दारू के शीशी, पाउच, गिलास पूरा पड़े हे। ते शौचालय नहीं रही के नशा के अड्डा घलो बन गे। हाँ, पहली मस्त रहिस हे सुलभ भाई, बड़े रहिस हे, सब रहिस हे, अब तो एकदम ऐसे छोटे बना गे हे, ना नहा सकन, ना कुछ नहीं कर, काबर अब हमन कर लेथन ऐसे, अउ मतलब जो मन नहीं करे वैसे में लेटरिन, तो मन ना बहुत पछताथे एकर वजह से। अउ ए भी कहे जाथे कि पहिली जो रहिस हे इंडियन टॉयलेट रहिस, इंडियन सीट रहिस हे, लेकिन अभी फॉरेन सीट आ गे, त का दिक्कत होथे अउ? ओमन ला बहुत दिक्कत होथे, ओमन ला बैठे बर नहीं आए, सबसे पहली बात। अब वैसे में सब बैठे बैठे के आदत हे, अब वैसे बिल्कुल नहीं बैठ सके। आप मन ला बता देत हूँ कि पहली इंडियन सीट लगाए गे रहिस हे, लेकिन अभी के जोन सीट लगे हे, वो फॉरेन सीट लगे हे। अउ आसपास के लोगन मन के कहना है कि उमन ला यूज करे ला नहीं आए, जेकर वजह से उमन ला काफी ज्यादा परेशानी के घलो सामना करे ला पड़थे। आप मन ला बता देत हूँ कि नगर निगम ह कतेक ज्यादा लापरवाही करथे। मतलब नगर निगम के लोगन जो रथे ना, बढ़िया मस्त आप मन एसी के गाड़ी में घूमथव, बिसलरी के बॉटल में पानी पीथव, लेकिन ये आम जनता है जो सार्वजनिक शौचालय के उपयोग करथे और सार्वजनिक शौचालय के उपयोग करे के संग संग अपन मेहनत के कमाई, धूप में काम करथे, तब जाके ओमन ह टैक्स के भरपाई करथे, लेकिन उही टैक्स के पैसा ह कैसे बर्बाद होथे, ओकर जितना ज्यादा उदाहरण है। और लोगन मन के भी कहना है कि नशा के अड्डा बन गे हे कहिके। एकन पूरा देखू ना, त एकना जोन दारू के बॉटल हवय, जोन डिस्पोजल हवय, जोन चखना के जो रैपर हवय ना, ये सबो एकन पड़े हवय। देख सकत हो कि असामाजिक तत्व मन ह यहाँ अकन आके एक नशा के अड्डा बना ले हे, जेकना महिला मन ह फ्रेश होए बर आथे, नहाए खोरे बर आथे, ओकना देखत हो कैसे ज्यादा अहा दे, देखू ना कतेक बड़े बड़े बियर के अहा दे बॉटल मन ह पड़े पड़े हवय। मतलब ये ह नशाखोरी के एक अच्छा अड्डा बन गे हे, बने कोंटा है, क्योंकि नशेड़ी मन एकन आथे, नशा करथे अउ एकरा ले जाथे। अइसन स्थिति हो गे हवय। सरकारी जगह नगर निगम के लापरवाही सीधा साफ शब्दों में दिखत हे। अउ सबले पहली बात, जब हमन यहाँ एंट्री करे ना, तो यहाँ पर कोई मौजूद नहीं रहिस हे। एक झन नानचन लइका रहिस हवय, अउ नानचन लइका रहिस हवय, अउ अतेक अकन दारू के बाटल हे, तो ये जो लइका हे, एकर जो सुरक्षा हवय, ओकरो ऊपर सवाल उठे के काम करथे। ये सिर्फ सार्वजनिक शौचालय न रह के नशा के अड्डा के केंद्र बन गे हे। यहाँ देखू तो यहाँ पे कोई आने और बैठने वाला नहीं है, कोई बैठे नहीं है, एकदम खाली हवय। अउ आप मन ला दिखाहूँ भी ना, तो गंदगी घलो हवय। देखत हो कि ये खाली हवय, ये कुर्सी में कोई नहीं है, अउ ये भी दरवाजा है तो खुला जरूर हवय। अउ बने कुत्ता ह गद्दा म सोए, आम लोगन मन ह जमीन में पड़े रथे, लेकिन जोन कुत्ता हवय वो गद्दा म सोए दिखाथे, अउ गंदगी भी देखत हो। मतलब कुत्ता बर बढ़िया व्यवस्था रखे गे, गद्दा म ओला सोआए गे हे, अउ आम लोगन मन ह ऐसे गंदगी म जाके शौचालय के उपयोग करथे। एकर उदाहरण आप मन ह देखव, एकना अंदर आहू ना ते महिला शौचालय, एकना तीन सीटर दिखाथे, ये तीन सीटर लगे हुए हैं यहाँ पे। ऐसन स्थिति हो गे हवय। सोचव आप मन ह, आम लोगन अगर देखत हव त आप मन के पैसा के बर्बादी कहाँ पे होथे। ये जो दीदी हवय, मोहल्ला के हवय, वो दीदी ह यहाँ पे जो शौचालय हवय, ओला उपयोग करे बर आ रहिस हे। कैसे दीदी, पहली की स्थिति का रहिस हे, अभी की स्थिति का? पहली बहुत अच्छा रहिस हे, अभी होत हे दिक्कत। अब जैसे भी हमन चलात हन, अब एकन आसपास में बहुत कम घर हेवे, सब नहाना धोना सब के यही होथे। पूरा, मतलब पूरा जतेक भी आसपास के लोगन यही यूज सब यही यूज करत हे। पहले 25 सीटर के रहिस, अभी 6 सीटर के हो। हाँ, बस ओतके हे दिक्कत। अब जैसे भी अपन मन के गुजारा चलत हे। तो आप मन ह पहली जो रहिस हवय, ओला नया बनाओगे कि आपे मन ह कहे रहे हो? बोले रहेन, लेकिन हमन ला थोड़ी पता भाई, हम 10 सीटर, 15 सीटर के लगथे, तीन सीटर में देवे हमला। वही दिक्कत होथे। अब जैसे सुबह से सब ला आना जाना रहिथे, कोई बच्चा स्कूल जाथे, कोई ड्यूटी वाला, तो सब परेशानी झेलत बैठ के। अब एकना कोनो रहिथे यहाँ पे? ना रहिथे ना, ये दे दे मन ह, ये लड़की मन ह सब। आप मन ला बता देथव कि जब हमन आन ना, त यहाँ पे वो कोनो नहीं रहिस हे, नानचन लइका ला बैठाए गे रहिस हे, अउ दीदी कहात रहिस कि एकना सुरक्षा व्यवस्था ऊपर भी अच्छा नहीं है, पीने खाने वाले लोगन मन हाँ। आथे कहिके। आजू बाजू में सब लड़का मन पियत खात बैठे रहिथे। रात ले लेडीज आथे, लड़की आथे। अब पीने खाने वाला ला थोड़ी होश रहिथे, कहाँ घुसत कहाँ नहीं। तो जरूरी यहाँ एनी टाइम कोई रहे। अब वो रहिथे तो वही हाल है। ज्यादा पहली के शौचालय वो अभी जो बने वो? पहली ठीक रहिस हे। पहली ठीक रहिस हे? हाँ, पहली ठीक रहिस हे। अब काहे कंपाउंड वाला बना दिए हैं, अब लोकल बस्ती है, हैं? अब पहली जो बैठे के सीट रहिस हे, वो कंपाउंड बना दे हैं, है तो सब चीज सही है। अब पहली से ही कोई यानी ये नहीं है, बाकी वो कंपाउंड वाला बना दिए, ये थोड़ा गलत हो गया। गलत हो गया। हाँ। पहली 25 सीटर के रहिस हे, अभी कतेक सीटर के? अभी पहली तो अच्छा रहिस हे, सात ये तरफ रहिस, सात आठ ठो ये तरफ रहिस हे, सात आठ ये तरफ रहिस, अभी तीन तीन ठो बना दिए। तीन तीन ठो बनाए। हाँ। तो तुमन ह शिकायत करे रहे हो कि नवा बनाए जाए कि पूरा मोहल्ला वाला मन मिल के? शिकायत करे रहिस हे ना। काबर, का चीज ला लेके शिकायत करे रहे हो? काय पूरा जर्जर हो रहिस हे, टूटत रहिस हे। काय कोई भी आतिस जातिस तो काकरो ऊपर में गिर भी जातिस, है ना? एकर वजह से। तो अभी का समस्या आथे? अभी का समस्या आथे? अभी कोई समस्या नहीं है। वो कंपाउंड वाला कर दिए, ओला सीट वाला कर देना रहिस हे, जैसे अपन पहली रहिस हे। तो संख्या घटा दे तो इंतजार करेंगे ना। और संख्या घटा दिए, थोड़ा संख्या बढ़ा देना रहिस हे। नहाए के जगह भी यानी थोड़ा सा बना देना रहिस हे। नहाए बर जगह नहीं बनाए? नहीं बना है ना। फिलहाल ये जो पूरा खबर रहिस ना, एला लेके आप मन के का कहना है, कमेंट करके जरूर बताहू, और ये खबर ला वहां तक जरूर पहुंचाहू, जहां तक जाना चाहिए। फिलहाल ये पूरा वीडियो ला लेके आप मन के का कहना है, ऐसे ही खबर बर सीजी भास्कर के संग जुड़े रहो।